जब छत्तीसगढ़ के धरती अपन संतान ल जनम देथे, त ओ धरती बड़ भाग्यशाली माने जाथे। ए धरती ह कई गो सपूत ल जनम दिहिस हे, कोई वीरता म, तो कोई कलम के धार म। आज 10 दिन होगे, फेर ओखर हर एक कविता आज मन म गुंजत हे। अइसनेहेच एक लाल हंसत हंसावत, गुदगुदावत, सोच ल झंझोर देय वाला हरय, जेखर नाम हवय डॉक्टर सुरेंद्र दुबे, जेन छत्तीसगढ़ के माटी के महक, हास्य के झोंक अउ संवेदना के संग देश विदेश ले हमर माटी के मया ला बगरावत रहिस हे, ओ आज भगवान के घर चले गेस। आज जानबो ओखर जीवन यात्रा के बारे म। स्वागत हे संगवारी हो, ये चैनल हे तुमन बर, जेन मन अपन छत्तीसगढ़िया माटी, बोली भाखा, रहन सहन, गीत संगीत अउ संस्कार ला दिल से मानत हे। एकर पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर सीजी संगवारी चैनल ला सब्सक्राइब करके घंटी बजा देहा, ताकि हमर हर बात सीधे पहुंच जाए तुन्हर दिल तक। जानबो ओखर जीवन यात्रा के बारे म। जन्म अउ बालपन, 8 जनवरी 1953, पाटन, जिला दुर्ग। पिता श्री जगन्नाथ दुबे, माता श्रीमती ललिता देवी। बचपन ले होशियार, हंसी बोध जबरदस्त। गांव के गलियन म खेलत खेलत जऊन दिन मंच म छा गे। शिक्षा अउ डॉक्टर बनई। रायपुर आयुर्वेद कॉलेज ले डॉक्टर। दीन दुनिया के इलाज करथे, फेर कविता ले समाज के बीमारी ल घलो ठीक करथे। मंच के सितारा। डॉक्टर दुबे के हास्य कविता म समाज के आईना, पर हंसी म गरिमा। प्रसिद्ध पंक्ति, मोला पैसा नइ चाही, रुतबा नइ चाही, मोला तो मन के हंसी चाही। भारत, अमेरिका, लंदन, दुबई, मंच मंच म गूंज। पुरस्कार, 2002 म पद्मश्री, हास्य काव्य म स्तर के सम्मान। वाह वाह क्या बात है, लाफ्टर चैलेंज, लोकप्रिय टीवी मंच। रचना, नंगा आदमी, हंसगुल्ले, जुगाड़ू बाबा, सुबह सुबह का सूरज। हर कविता म हंसी, व्यंग्य अउ समाज के सच्चाई। व्यक्तित्व, मंच म गरज, बाहर नम्र। कहिन, हंसी म चेतना होवय, अपमान नइ। छत्तीसगढ़ से मया। दिल्ली म मंच, पर बात छत्तीसगढ़ के खेत कोठा के। कहिथे, हंसी म मोर धरती के गंध हवय। दुखद विदाई। 25 जून के दुर्ग म कार्यक्रम के बाद अचानक तबीयत बिगड़ गे। 26 जून 2025 डॉक्टर दुबे के निधन दिल के दौरा ले होइस। छत्तीसगढ़ रोइस, देश नमन करिस। श्रद्धांजलि। उहां के हंसी आज घलो गूंजत हे। छत्तीसगढ़ ह ओखर ऊपर गर्व करथे। सीजी संगवारी के ओर ले कोटि कोटि नमन। अगर डॉक्टर दुबे जी के बात ले, कविता ले आप मन के मन छू गे होही, त एक लाइक, एक शेयर जरूर करहू। सीजी संगवारी म बने रहू, हमर कहानी, हमर गर्व।